डिसेम्बर 3, 1912। काली रातिरे मु अनुभव कली निर्भरता सह तो चालनारी निजकु छाड़ीदेले ताहा किपरि फलप्रद हुए। जेतेबेले जहा जानिबा आवश्यक हुए ताहा ठीक सेतेबेले जानी हुए। तोर ज्योति आड़कू मन जेते बेसी निश्चल हुए सत्यर प्रकाश ता मध्यरे हुए सेते अधिक स्पष्ट और पर्याप्त। तुम भितरे कथा कहूथुलु मु ताहा शुणिछि। इच्छा हेउथुला जहा कहूथुलु ताहा लेखि रखिबाकू। ताहले तोर यथायथ वाक्यटी टिकिए भी नष्ट होई न थांता। कारण तू जहा कहूथुलु एबे ताहाकू ठीक भावरे पुनरुक्ति करिबा मो पक्ष असंभव। परे मु भाबी देखिली जे लेखि रखिबार एही आस्पृहा तो उपरे निर्भरतार अभाव एथिरे तते अपमानित करा हुई। कारण मते जहा हेबाकू हेबो ताहा मो द्वारा तू कराई नहीं पारू। जेउ परिमाण रे मोर मति गति तते मो उपरे ओ मो भितरे कार्य करिबाकू पथ छाड़ी दिए सही परिमाण रे तू अबाधरे सर्वशक्तिमान होई उठू। एही ज्ञान रहिबा आवश्यक जे प्रति मुहूर्ते जहा हेबा उचित ताहा ही हुए यथा संभव पूर्ण और निश्चित भावरे। अवश्य सही मानक पक्षरे जो माने सकल वस्तुरे सर्वत्र तथे देखि पारंती सेतेबेले भय नहीं, उद्वेग नहीं, क्षोभ नहीं, अछि केवल परम प्रसन्नता, चरम निर्भरता और अविचल प्रशांति। प्रेयर्स एंड मेडिटेशंस December 3, 1912। Last night I had the experience of the effectivity of confident surrender to thy guidance. When it is needful that something should be known, one knows it, and the more passive the mind to thy illumination, the clearer and the more adequate is its expression. I listened to thee as thou spokest in me, and I would have liked to write down what thou saidest so that the formula in all its precision might not be lost. For now I should not be able to repeat what was said. Then I thought that this care for conservation was again an insulting lack of confidence towards thee, for thou canst make of me all that I need to be, and in the measure in which my attitude allows thee to act on me and in me, thy omnipotence has no limits. To know that at each instant what must be surely is, as perfectly as is possible, for all those who know how to see thee in everything and everywhere. No more fear, no more uneasiness, no more anguish, nothing but a perfect serenity, an absolute confidence, a supreme unwavering peace. Ma.